हेलो, गुड मॉर्निंग। कैसे हो आप सब लोग? जय श्री राम। तो आज हम 100 डे चैलेंज के 34 डेज में आ चुके हैं। तो आज हम आप लोगों को ओटीपी के बारे में जानकारी देंगे और हम आपको बताएंगे कि ओटीपी कितने टाइप के होते हैं और किस किस जगह पर अ, कौन से ओटीपी आते हैं जिससे हमें भारी नुकसान हो जाता है, बहुत ज़्यादा नुकसान हो सकता है। तो ये सारी जानकारी आज हम आपको बताएंगे। अच्छा, आपने देखा होगा सबसे ज़्यादा जो डराने वाली चीज़ है वो ये है कि जब भी ओटीपी के बारे में बात होती है तो पति बोलते हैं कि ओटीपी मत बताना। अगर आपका बेटा जॉब करता है या बड़ा है तो वो भी बोलता है कि मम्मी आप ओटीपी मत बताना, है ना? किसी को भी ओटीपी मत बताना। तो ये सवाल जो है ना बार-बार मन में रहता है कि भाई ऐसा क्या है ओटीपी में जो मुझे सब बताने से मना करते हैं। मैक्सिमम फीमेल्स के लिए ये बताया जाता है कि ओटीपी मत देना। ओटीपी दोगी तो तुम्हारा अकाउंट खाली हो जाएगा। सबसे पहले हम 3 खतरों के बारे में बात करेंगे जिसकी वजह से आपका अकाउंट खाली हो सकता है। पहला, बैंक का ओटीपी जिसको बताने से आपका अकाउंट खाली हो सकता है। दूसरा, व्हाट्सएप ओटीपी, इससे आपकी फोटो लगाकर आपके से पैसे मांगे जाते हैं। और तीसरा ओटीपी जो आधार ओटीपी होता है जिसके आधार पर आपके आपके नाम पे लोन निकाला जा सकता है। तो याद रखिए, असली बैंक कभी भी आपसे ओटीपी नहीं मांगता। तो डिटेल में समझते हैं कि ओटीपी मांगने से क्या-क्या नुकसान हो सकता है। नंबर 1, बैंक अकाउंट खाली हो सकता है। आप फ्लिपकार्ट से सीओडी मंगाते हो और डिलीवरी वाला बोलता है मैडम ओटीपी दीजिए। ऑर्डर कंफर्म करना है और आप दे देते हो। वो ओटीपी फ्लिपकार्ट का नहीं, वो ओटीपी होता है आपके बैंक अकाउंट से पैसे निकालने का ओटीपी होता है। तुम्हारे यूपीआई अकाउंट से दूसरे अकाउंट में ट्रांसफर करने का ओटीपी होता है। व्हाट्सएप हैक करने का ओटीपी। व्हाट्सएप ओटीपी व्हाट्सएप ओटीपी एक इज्जत वाली बात कह सकती हूँ, बिकॉज़ क्या है इससे आपके सारे डाटा को शेयर किया जा सकता है और आपका मोबाइल हैक किया जा सकता है। ये ओटीपी वो है कि जिसे कि डालते ही आपका व्हाट्सएप उसके मोबाइल पे खुल जाएगा। फिर आपकी डीपी लगाकर वो आपके सारे कॉन्टैक्ट से पैसे माँग सकता है। वो आपके सारे कॉन्टैक्ट से को मैसेज करेगा और बोलेगा कि इमरजेंसी है, पैसे दे दो। सो पॉसिबिलिटी है कि आपके नाम पर पैसे माँगे जा रहे हैं। प्रॉब्लम आपको आने वाली है, आपको सेल्फ रिस्पेक्ट भी जाती है। सबसे खतरनाक जो आपके नाम पे लोन भी निकलवा सकती है, ऐसी ओटीपी भी होती है। सबसे खतरनाक ओटीपी आधार की होती है, जिससे आपके नाम पर लोन निकलवा सकती है। बैंक आपके नाम पर लोन दे देगी और फिर जिस जो पैसा आपके पास आया ही नहीं, उसकी भी किस्त आपको भरनी पड़ सकती है। वो आपसे बोलेगा कि सरकारी योजना का 5,000 रुपए आ रहा है, ओटीपी बता दो और आप बता दोगे, देन आपका नुकसान हो जाएगा। और जैसे ही आप ओटीपी बताओगे आपके नाम पर 1 लाख 2 लाख जितना भी उसकी रिक्वायर होगी वो लोन ले लेगा। ईएमआई आपके नाम पर कटने लगेगी और सिविल आपका खराब होगा। सिम भी बंद हो सकता है। आपके नाम से डुप्लीकेट सिम निकाल कर आपके नंबर से ही सारा वो जितना भी गलत काम कर सकता है वो करेगा, देन आपकी प्रॉब्लम हो जाएगी। आपका सिम बंद और आपके सारे ओटीपी उसके पास आएँगे, आपका अकाउंट बंद हो जाएगा और इसी के साथ आपका सारा अकाउंट साफ हो सकता है। अगर आप इन्वेस्टमेंट से रिलेटेड जो भी ऐप यूज़ करते हो और उसपे आप उसका ओटीपी आप शेयर करते हो, देन आपने जो भी एसआईपी फंड वगैरह इन्वेस्टमेंट के लिए रखा है, वहाँ से भी पैसा दूसरे अकाउंट अकाउंट में ट्रांसफ़र होने लगता है
اور وہ جو آپ کی سیونگ تھی وہ بھی اب نہیں رہتی، بیکاز کیا ہے کہ او ٹی پی کے تھرو وہ اماؤنٹ جو منتھلی کٹتا ہے وہ دوسرے کے اکاؤنٹ میں ٹرانسفر ہونے لگتا ہے۔ اب اس سے آپ کا جتنا بھی منی سے ریلیٹڈ انویسٹمنٹ ہے اس کے لیے آپ بہت بڑا خطرہ ہے۔ اس ساری چیزوں کو کیسے بچانا ہے، کیسے آپ سیو کر سکتے ہو، آئیے جانتے ہیں۔ تو ان سب سے چیزوں سے بچنے کے لیے آپ کو یہ 3 اپائے ضرور دھیان رکھنا چاہیے، 3 رول ضرور یاد رکھنا چاہیے۔ نمبر 1 کہ بینک کبھی بھی آپ سے کال پہ او ٹی پی نہیں مانگتا، چاہے وہ یہ بولے کہ میں ایس بی آئی سے بات کر رہا ہوں، مجھے او ٹی پی بتائیے۔ آپ کا سبل بڑھانا ہے، آپ کو بالکل ہی سترک رہنا ہے اور آپ کو یہاں پر کوئی بھی او ٹی پی نہیں بتانا ہے۔ کوئی بھی کمپنی کسی کے نام پر او ٹی پی نہیں مانگتی۔ پولیس کا ڈر، سی بی آئی کا ڈر، یہ چیزیں دکھا کر آپ کبھی بھی او ٹی پی نہیں بتائیں گے۔ یہ پولیس چوکی سے فون ہے، آپ او ٹی پی بتا دیجیے، کرائم سے ہے، سی بی آئی سے ہے، آپ او ٹی پی بتا دیجیے، بالکل نہیں بتانا ہے۔ ہاں، کبھی کبھی ایسے کالس بھی آتے ہیں جہاں پہ بولتے ہیں کہ آپ کا اکاؤنٹ بلاک ہو گیا ہے، آپ کا اکاؤنٹ پرانا ہو چکا ہے، اپڈیٹ کرنا ہے، دین آپ او ٹی پی بتا دیجیے۔ ایسا آپ کو بالکل ہی نہیں کرنا ہے۔ اینڈ کوئی رشتے دار بھی آپ سے کال پہ او ٹی پی نہیں مانگتا، تو دھیان رہے کہ کسی بھی رشتے دار کے نام پر آپ سے اگر او ٹی پی مانگا جا رہا ہے دین وہ فراڈ ہو سکتا ہے۔ اور اس سب چیزوں کے لیے بھی آپ کو اویئر رہنا چاہیے اور کسی سے بھی کیسے بھی کسی بھی پرکار کی او ٹی پی شیئر نہیں کرنی چاہیے۔ آپ کو ان سارے سوالوں کا سیدھے ایک جواب دینا ہے کہ میں او ٹی پی کسی کو نہیں دیتی، اور اس کے لیے آپ بینک کو کال کرو، وہاں پر 1930 نمبر ڈائل کر کے آپ اس کی شکایت درج کرا سکتے ہو اور اپنی پرابلم کا سلوشن لے سکتے ہو۔ 1930 یہ پولیس کی سیکیورٹی کا نمبر ہے جو آپ کو او ٹی پی سائبر کرائم سے بچائے گا۔ بینک کا کسٹمر کیئر نمبر بلاک کر دو۔ ایک بات ہمیشہ یاد رکھیے کہ او ٹی پی مطلب ون ٹائم پیمنٹ، اور ون ٹائم پیمنٹ وہ ایک ایسی چابی ہے، تو کیا آپ اپنے تجوری کی چابی کسی کو دیتے ہو؟ نہیں نا، بس یہ بات دھیان رکھیے۔ تو آج کی جانکاری آپ کو کیسی لگی بتائیے گا ضرور، اینڈ کمنٹ میں مجھے لکھیے کہ او ٹی پی نہیں دوں گی۔ اسی طرح کی اور جانکاری کے لیے ہمیں فالو کرنا مت بھولیے۔ تب تک کے لیے بائے بائے۔